छोरी, यो क्या हो रहा है? क्यों लग रहा है यो? कुछ ना माँ, रोटी बना ली। छोरी, यो ए सिखाया तेरे माँ बापां ने, तेरे न्यू शर्म नी। गुंजन। हाँ पापा। उरै आ बेटा। आई। हाँ। गुंजन, तेरी माँ कित्त नै जा रही बेटा? माँ तो घेर कानी जा रही है। अच्छा। मैं न्यू कहूँ था बेटा, रोटी राटी बनवा ले। ओ, मेरे तै कोन्या बणै रोटी राटी, माँ ए बणावैगी आके नै। और वो भी मन्नै कॉलेज में जाणा, देर होण लाग रही है, मेरी फ्रेंड आती होगी तमन्ना। अच्छा, तमन्ना आवै के? हाँ पापा। ठीक सै बेटा, तैयार हो ले तू भी फिर। मैं तो तैयार हूँ उस्से की बाट से, पता नहीं किस टाइम आओगी। कोई ना, आ जाएगी, इतने तेरी माँ भी आ जाएगी। ठीक सै, तो मैं किताब डाल लूँ बैग में। डाल ले बेटा। ना भूल जाऊंगी कोई सी हो। और ढंग तै पढ़्या कर बेटा, पढ़ लिख के किते लाग जाएगी नौकरी। बाबू, ध्यान तै ही पढ़ूँ। ठीक सै। ताऊ जी, नमस्ते। नमस्ते। तमन्ना आगी बेटा? हाँ, आगी। गुंजन कित है? गुंजन आड़ै है बेटा भीतर, तेरी बाट देखण लाग रही वा। हो ली तैयार? हाँ, हो रही है बेटा। और बेटा, ध्यान तै पढ़्या करो दोनों बाहण तम। ठीक है ताऊ जी। दाम से पढ़ाई लिखाई करके किते लाग जाओगी। गुंजन, आ जा यार। आ जाए बेटा, आ गई तमन्ना। ईब आवै तू। 7 बजे का टाइम दिया था तेरे तै, 10 मिनट लेट पूरा। देख लो। के बात होगी बेटा फिर? तो बाबू, कितनी देर होगी बाट देखते। तो ओ मनावा, ठीक सै, बना रही है तेरा। बेटा, कह सके हैं, आपस में सहेली सैं ये। कोई बात कोनी ताऊ, सही कहे। जाओ, लेट ना करो। ठीक है। उड़ै हांडियो ना अफरा तफरी कर दे, पढ़ लियो अपणा। ठीक सै। दे बुलाना ले उसमें। ठीक सै। ठीक सै बेटा, आ जाइए बे। ठीक है ताऊ जी। ठीक है बेटा, जाओ बेटा, जाओ। खुश रहो, भगवान खुश रखे। हियो, हियो। अरे बैठ जा। भर गया दिखे इसका भी पेट। ये बिंदोले भी कसूते महंगे होगे। डांगरां नै गेरां ना तो बेचारां में चिकनाई ना आवै, अर गेरणे भी जरूरी सै। विक्की। माँ। हाँ बेटा, के करै था? वो गोबर तो गेर आया मैं। अच्छा। पाणी लगाया था भैंस के मुंह आगे, पिया ही कोनी उसने, के बात सै? बेटा, तड़के ही प्या दिया था मन्नै। अच्छा। इब तो 11 बजे सी फेर दिखा दिए पाणी तो। मैं तो कपड़े भी कोनी बदले, रात नै आया था, सीधा ही उठ के इससे मैं कर दिया काम। कोई ना बेटा, रल मिल के दोनों करांगे डांगरां का काम, जिब्बे होगा। रोटी राटी बनाई? हाँ, रोटी तो मन्नै बणा दी। और वा कित सै, दिख कोनी रही तमन्ना? बेटा, मन्नै तेरे तै एक बात करणी सै तमन्ना के बारे में। बता माँ, के बात होगी? बेटा, या छोरी तमन्ना सै ना, किमे बदली बदली सी हो रही सै। अर इब तो इस छोरी का गुंजन का साथ लिया सै ना, जिब तै ना तो किमे काम करवा के जा, अर तड़के ही चली जा सै। और तो और सवेरे पहले न्यू कहेगी, दो परांठे मेरे सेक के दे। कोई बात कोनी माँ, बालक सै भाई, नया नया साथ सै, दोस्त हैं, आपस में जल्दी निकल जाते होंगे, कोई बात कोनी, के हो गया फिर? बेटा, अपणी तमन्ना इतनी स्याणी ना सै, अर वा छोरी थोड़ी तेज लागै सै मन्नै। एक दो अपणा घर नै आई थी ना एक दो बार, जिब मन्नै देखी थी, अर मैं न्यू चाहूँ सूं अक अपणी बेबे की अच्छी संगत हो ना, तो दाऊ पढ़ लिख लेगी बेटा, माँ सूं, कालजा पकड़्या जा सै। अरे माँ, तैं टेंशन ना ले, बाकी मन्नै पूरा विश्वास तमन्ना पे, और मैं बिठा के समझा दूंगा उसने, क्यों भड़क ले रही है? बेटा, मेरे के घणी औलाद सै, तम दो भाण भाई सो, बाबू थारा छोड़ के चल्या गया, इब तो बस तू ए बाबू सै उसका, समझाइए बेटा। माँ, तैं चिंता ना करे, मेरा बाप कोनी के बात होगी, मैं हूँ ना उसके, मैं सारे फर्ज निभाऊंगा बाप आले, भाई आले। ठीक सै बेटा, बुरा बखत हो सै ना, जिब न्यू कहा करें, अपणे चीरड़े भी बैरी हो जाया करें। मैं न्यू चाहूँ सूं, यो बुरा बखत तेरा बाबू मरया जिब आया था, इब मन्नै तू गाभरू हो गया ना, तो मन्नै तेरा बाबू ए दिखी जा सै। इब टेंशन ना ले, मन्नै भी रुआ होगी, चाल काम कर लेगी मैं अपने। आ जा। तूने मधु देखी? हाँ। सूट कितना सुथरा पहर के आ रही थी। मस्त लाग रही थी सच में। है ना? हाँ। चाल आज घर नै चाल। चाल आज। के खाओगी तू? जो तू खुआओगी प्यार तै, मैं तो वो ही खा लूंगी। अच्छा। जहर दे दे। चूरमा बनवा दूंगी आज। तू डर क्यों रही है आज? राम राम। राम राम। बैठ जा। बैठ जाओ। हाँ। राम राम आंटी। हाँ, राम राम बेटी। आई, तुम एक कॉलेज में पढ़ो सो के दोनों? हाँ माँ। अच्छा। तन्ने न्यू ए ना बेरा इब तक? आए बेटा, न्यू तो बेरा सै, घणी ए छोरी जहाँ सै, फेर बुढ़ापा आ रहा सै ना, कम दिखे सै। रोज नई नई छोरी दिखे है, कॉलेजां की पिछाण में को आऊन बीबी। माँ की बात सुन ले, अब तो बड़ा हो रही है बात, तो मैंने नहीं बेरा कित जाना है, के बोलना है, के कर रही है। भाई, बुढ़ापा इसी चीज हो सै। ठीक सै बेटी, बैठ जाओ। भूख लाग रही है माँ, न्यू करे गुंजन खातर चूरमा बना दे। आए बेटी, मन्ने तो रोटी बना दी, भाई ने तो खा ली। और कोई बात ना आंटी, रहने दो। ल्या दूँ माँ मैं किमे, खा लेंगे दोनों बालक, कोई बात कोनी। किमे खाण पीण का बेबे, तो बाहर का मंगा लियो। मैं ल्या दूँ, बैठ जाओ तुम, हैं? ठीक है। बैठ। आ जा माँ। बतला लो दोनों जणी, हैं? मैं किमे चाय पानी बना दूँ। हाँ माँ, बना दे। बैठ जा। वैसे तमन्ना। हाँ। तेरा भाई दिखण में तो बहुत खड़ूस है। दिखण में ही है, बाकी प्यार बहुत करे मेरे ते। अच्छा? हाँ। वैसे एक बात है तमन्ना। बता। तू खूबसूरत तो बहुत है, भगवान ने कति घड़ के बना रखी है। ये कोमल कोमल हाथ, अर ये होठ जिस तरह गुलाब की पंखड़ी, अर ये आँख झील जिसी गहरी। सुथरी बहुत है तू। और पता नहीं क्यों हो रहा तमन्ना, मेरा अट्रैक्शन तेरे प्रति बढ़ता जाण लाग रहा है। आज ताईं मैंने इतनी फ्रेंड बनाई है, कदे भी उनतै इतनी अटैचमेंट ना हुई जितनी तेरे तै है। तेरे तै बात करण का जी करे, तेरे बिना रोटी खाण का जी करता ना। बस मन करे जाए कि तू मेरे धोरे रहवे। और तो और, तू सपने में भी आण लाग गई। यार, के बताऊँ, तू हंसेगी, जो तेरा हाल है, वही मेरा हाल है। सच्ची? सच्ची। छोड़ दे ना, के बात लेके बैठी। अच्छा, मैं लेके बैठी, तू ना बैठी। हाय, छोरियो। हाँ माँ। बतलाण लाग रही है, खा पी लिया के तुमने किमे? ठीक है तमन्ना, मैं जाऊँ, मन्ने लेट हो रहा है। ठीक है। हाँ, बाय। बाय। ठीक है बेटी, तेरे माँ बाप को राम राम दे दिए मेरी। ठीक है आंटी। ठीक है। हाय तमन्ना। हाँ माँ। बेटी, पढ़ाई पढ़ूई ठीक तो चाल रही है तेरी? हाँ, बढ़िया चाल रही है माँ। ठीक है बेटी, बड़ी बखत तो उठ के थोड़ा बहुत मेरा भी काम करवा दिया कर। माँ, बहुत घणा काम हो जाए कॉलेज का। गई गुंजन? हाँ, गुंजन तो गई भाई। और मैं वो बिस्कुट और भुजिया उठै धर आया हमारे रसोई में। कोई ना बेटा, फिर खा लेगी। बना ले, हम तो खा लेंगे, चा चू बना ले किमे, हम पी लेंगे। हाँ, ले आऊँ। और के, मन्ने भूख लाग रही। सुन। हाँ? सारी चीज़ ठीक है, तू कॉलेज में जाओ, बहुत बढ़िया बात है, तेरी फ्रेंड है, ये भी बहुत बढ़िया बात है, लेकिन एक चीज़ का ध्यान रखिए खासकर। बता भाई, के चीज़? देख, तन्ने तो बेरा है, अपने ऊपर बाप का साया कोनी है, तो इसा कोई भी काम ना कर दी तमन्ना, जिसके कारण तेरा भाई ने है ना, जिंदगी भर नाड़ झुका के चालनी पड़े। ना भाई, तू चिंता ना करे, मैं इसा कोई काम ना करूँ जिससे थारा सर नीचा हो। बाकी मन्ने विश्वास है मेरी भाण पे कि वा मेरी किते भी गर्दन कोन झुकाण दे। ले ले माँ पे, जा खा ले। माँ तो ना लेके आवे। कौन लेके आओ, भूल गई होगी शायद काम माँ का तो। आए छोरी, ये सिंगाड़े, केले, ये खराब होण लाग रे। बेटा, मैं मंदिर में तै आई, हैं, तू खा लेती, ना खावे तो अपने बाबू ने बूझ लेती, वो खा लेता। माँ, मेरे तो इतना टाइम कोन्या होता, 70 काम होवे और कॉलेज का पूरा तो सिलेबस पड़ा। बेटा, अपना पेट भरना तो जरूरी सै। ठीक सै माँ, दे दे बाबू ने, वो खा लेगा, मैं कोनी खाती। आ जा तमन्ना। नमस्ते बेटा। के बना रही है माँ? आए, के बनाऊं थी? तुम कित जा रही थी? तुम दोनों कट्ठी रहो, पढ़ाई कर लियो ना बेटा। पढ़ाई करण तो लाग रहे माँ, और किस तरह करया करें? ए, मतना बेशरम हो। माँ, तेरी तो बैंडण की आदत है, और तेरी गेला माथा मेरे तै ना मारया जा। बढ़िया बात तो कोई नहीं बेटा। ठीक सै माँ, तू बैठ। जुबाब पे जुबाब देना है, बढ़िया बात कोई नहीं बेटा। तू आ जा तमन्ना। के बात है, छोरियां ने क्यों धमकाण लाग रही है? के धमकाऊं सूं, समझाऊं सूं मैं तो उनने, कदे उसने, कदे उसने। अरे न्यूए है, बालक सै, अर छोरी के सदा आड़े बैठी नहीं, पराया धन सै स्याणी, अपने घर में खेला खाया करें। बावली, चिंता ना करया कर। ठीक सै, रोटी राटी बना ली होंगी, पानी गरम कर दिया? रोटी तो मैंने बना ली, अर नहा के रोटी खा लियो। 3 दिन हो गए लत्ते बदले। कोई बात नहीं, मैं नहा लूंगा। दो घूंट चा बना ले पहले। आ जा। ठीक सै। तमन्ना। हाँ। माँ की बात का बुरा तो नहीं मानी है? ना ना, तू चिंता ना करे, पर तू थोड़ी कम बोल्या कर। मेरे तै बर्दाश्त कोनी होता, अगर तन्नै कोई किमे कह दे ना तो मेरा छो उठ जा। छोरी, यो क्या हो रहा है? क्यों लग रहा है यो? कुछ ना माँ, रोटी बना ली। छोरी, यो ए सिखाया तेरे माँ बापां ने, तेरे न्यू शर्म नी। के बात है? माँ। आंटी, इसा कुछ कोनी जो आप समझ रहे हो। देख लिया मन्नै, आज तेरे बाप नै आ लेण दे, तेरा चाम नहीं उतरवाया ना, तो तू देख लिए। माँ, बाबू ने क्यों कहोगी? हमने इसा के गलत कर दिया? और बैठे तो थे, और वो भी मेरी दोस्त है या। छोरी, तू मन्नै चलाओगी के? मैं तेरी माँ सूं, अक तू बणा है? ना माँ। आंटी, इतनी बड़ी बात भी कोन्या, क्यों बात नै बढ़ाण लाग रहे हो? तेरै मारूंगी सपोड़े और अपणा घर नै भाज जा। माँ, घर आए मेहमान की न्यू बेइज्जती करा करे? आए, ये है तेरी सहेली। तू अड़ पड़ जा, तेरे बाबू नै आ लेण दे, तन्नै ना बचाऊंगी। माँ। हैं? ना। माँ, इसा के कर दिया मन्नै? और वा मेरी फ्रेंड ए तो है, जो तन्नै मेरे ऊपर हाथ ठा दिया। के गलत देख लिया तन्नै? आज आ लेण दे तेरे बाप नै, आ लेण दे। तेरी खैर नहीं सै। तूड़ी में भी निरा रेत देण लाग गे। तोल का भाव सै ना, आधा रेत तोलां सां। छाण छाण भी छक ल्यां सां, रोल रोल की भी छक ल्यां सां। तमन्ना। हाँ माँ। के बात बेटी, रो क्यों सै? माँ, गुंजन के घरां गई थी मैं, उसकी माँ ने मेरे मारी। इतनी हिम्मत होगी उनकी? ये बुला छोरा। अरे विक्की, ओ छोरा। हाँ माँ। तावळा। रो ना, उसकी के हिम्मत सै, इब देख लेंगे। के हो गया माँ? बेटा। छोरी, रो क्यां खातर है? गुंजन की माँ ने मारी और मेरे ना के के कहवै थी, तेरे घरक्यां ने किमे ना सिखाया, हम तो बस बैठे बात ही कर रहे थे। बेटा, उसकी इसी क्लास लगा दिए, कहा करे उसी, उन खातर थोड़ी जाम राखी मन्नै बेटी। इतनी हिम्मत होगी के माँ उनकी? किमे बात भी होगी तो रोवे क्यां खातर, चुपचाप बात बता मन्नै सारी पहले। किमे बात ना थी भाई, हम बैठे थे, आके किमे किमे सुनाण लाग गई। बस मन्नै नू कही थी, आंटी किमे खाण का बणा दो। बेटी, पहली बात तो तन्नै जाणा ही नहीं चाहिए किसे के। अरे माँ, बात तो सुण ले इसकी। इन तो नू कही खाण का बणा दे, इसे गोडे टिक रहे हैं के उनके? नू इतनी बड़ी बड़ी बात मारे थी वो उस दिन इसके बैठ के उरे। बेटा, घणा प्यार के आच्छा हो सै। और रही बात सीधी जा अर सीधी आ, तन्नै पढ़ण तै मतलब सै, बाहली बड़गी पुंजड़ में। माँ, एक तो छोरी पहले दुखी हो रही है, ऊपर तै भी सुणाण लाग रही है। मन्नै बेरा है मेरी भाण का, इसने कोई गलती कोनी करी। अरे खाण की तो कही थी। हाँ बेटा, खाण पीण की अपणा घर नै कमी सै, दो दो झोटी बांधी बैठी मैं, भाण भाइयां खातर ए ल्या रखी होंगी भैंस। अरे माँ, कोई भी खाण पीण का भूखा कोनी होया करे, एक दोस्ती का फर्क हो जाए। म्हारे भी तो दोस्त हैं, इसकी भी दोस्त थी। मेरी बात सुण, घणा ताता ना खा, तू उनका घरां जा और उड़ै जाके बात कर, और फेर बेरा पटेगा के बेरा कौन सा बाळक की गलती सै। बात कोनी करूँ माँ, उन्हें ढंग तै सुणा के आऊंगा, उनने इस पै आंगली ठा किस तरह दी? कोई बिना बाप की बेटी है तो कोई भी किमे कह देगा के इसने? बावळे काम नहीं करया करे सै। तू चाल मेरे गैल, आज देख उनने की झांकी नहीं काढी तो मन्नै। छोरा, समझदारी तै काम लिए, पहले सुणिए भी उनकी। सुणनी के होती माँ इसमें? देख बेटा, दोनों कान की पूछ्या करें और फिर फैसला लिया करें। और रही बात, छोरी नहीं ले जाएगा उड़ै, चले। कोनी लेके जाता माँ, मन्नै तो बेरा है ना, उसका घर का बेरा है और सब क्यां का बेरा है। देख उनकी झांकी नहीं काढी तो मैं भी असली नहीं। रोळा ना बधा लिए, कदे राड़ बधाई पावै। चाल, सौ बै समझा राखी सै, आई बाहली चाल के ना, कड़ै बाहलेपण रह रे सैं आजकाल इब, हैं? और फिर पढ़ाई तै मतलब राखणा चाहिए छोरियां नै। मिलगी फुर्सत, सुबेरा की बाट देखण लाग रही सूं मैं। के बात होगी? किमे घर की भी सोच ले। तो घर नै के पाड़ पड़ गई सै? तन्नै जाण पाट जाएगी। देखिए कौन आ गया, जाइए एक बार। के बात सै ताई? अरे के बात सै, क्यों खाण ना आ रहा है? तू डट ना ताई, मन्नै ताऊ तै बात करण दे, तेरे तै के बात करूं लुगाई तै? ताऊ, थोड़ी बहुत तो शर्म कर लेते तम। अरे के बात सै, कुण सै तू? अच्छा, कौन सूं मैं? ये बात भी बताऊं, घर में छोरी बुला के तमने उसके थप्पड़ मारे, शर्म आई थोड़ी बहुत तमने? कौन सी छोरी कह है यो? ओहो, देख कितना शरीफ बन रहे हैं, कौन सी छोरी कह है? तमन्ना का भाई हूँ मैं, उसके घर ने बुला के थप्पड़ मारे ताई ने, थोड़ी बहुत तै तो सोच लेती ताई। अरे तेरी ताई बतावै थी, इतनी बार में तू आ गया, हमने के बेरा? के बतावै थी ताई, बताण आली होती तो समझाती। इसकी बेटी में तमन्ना में हमने तो कदे फर्क को सोचा कोनी। अच्छा, तू तमन्ना का भाई सै, इसे गए गुजरे घर की सास तो बोले, छालणी भी के बोले। ताई, के लेके खा लिया हमने थारा? अर ताऊ बात सुन ले, या मेरी माँ की उम्र की ना, चुप कर ले, बहुत घणी बोलण लाग रही है। अरे बेटा, तू तो समझदार सै, या बूढ़ी लुगाई सै, इसकी सारी बात सुनेगा के? तो समझदारी के करेगी? तमने 2 मिनट भी न्यू कोनी सोची, छोरी घर ना आ रही है, उन्ने करया के था एक तार तनु तो कही थी खाण ने रोटी बना दो, उसमें भी जी लिकड़ गया था के थारा? अरे बेटा, तन्ने सारी बातां का कोनी बेरा। ना मन्ने के बेरा, मैं तो गोबर खाऊं हूँ, आदमी तो हूँ कोनी मैं। तमने बेरा सारी बातां का, घर ने बुला बुला थप्पड़ मारो तम बालकां के। अरे जा जा, इस समय भलाई सै तेरी। रहण दे ताई, भलाई आले दिखो हो, यो मेरे बराबर का कोनी अड़ै कोई। भाई, मेरा छोरा आ गया ना, आड़ै और कलेश हो जा तू। आ जागा छोरा, फिर लेके खा रखे हमने किमे, छोरा आ गया तो कलेश हो जागा। तमने जब कोनी सोची, जब छोरी के मारे तमने सारयां ने मिलके। बेटा, तेरे हाथ जोड़ूं। हाथ जोड़ूं, जोड़ राखे हाथ। अरे मैं हिंदी में समझाऊं, समझ जाइयो, नहीं मैं दोबारा तरीका समझाऊंगा, समझ में नहीं आओगी। थारी एड़ियां का तेल ला के लिपटेगी ना, तो आपा जान पाट जावेगी। तो चाल ना ताई, फालतू बात करे, लुगाइयां तै माथा मारने का कोनी मेरा दिमाग है। जान दे ना। बस समझ जाओ, इतना मैं बता दी थारे तै। बैठ जा, चल, रोटी खा ले। आज ताई किसी की हिम्मत कोनी हुई, घर ना आके कोई इतना बोल दिया। के रास्ता था यो? फजूली सै, आके ना छोरी धोरै बैठ जावै सै, शर्म तो आवे कोई नहीं उसने। तो किमे बात भी होगी सी। इबकै तो गेहूं में माटी ही बहुत घणी सै। थ्रेसर में कदा सुथरी ढाल को काढे ना, आधे टूट गए। विक्की, के बात बेटा? बात के होती? करी आया उनकी बात बराबर है। के करके आया सै? किमे बतावै भी का? करके क्या आया हूँ माँ, सुनाया बढ़िया बढ़िया। अर वो तो उनका छोरा कोनी था घर ने, नहीं तो और भी काम हो दो चार बढ़िया। बेटा, समझा के भेज्या था, तै भी मेरी बात मानै है कोनी। माँ, समझण आले तो सै कोनी, दोनों बुड्ढा बुड्ढी सिर पै आगे मेरे जाते हैं। अरे, इसे के वो बावळे सैं, बस 90-90 साल के होण हो रहे सैं, हैं? उननै के समझ कोन्या? बावळे कोनी वे, पैसा का घमंड सै उनका, ठीक है, अर सारा घमंड तार दूंगा मैं, समझाया हूँ हिंदी में। न्यू बोले, "नू कर दे, नू कर दे।" उसकी माँ नू कर करके बात करे थी मेरे तै, आगा हाथ कर करके इतने इतने। बेटा, देखे, सीळा करके खाणै तो मुंह ना बळ्या करे, अर घणा ताता खाया तै मुंह बळ जाया करे सै। तो माँ, हमने के कर दिया, तू हमने सुनाण लाग रही। ठीक सै, तू टेंशन ना ले, बैठा हूँ मैं, मरया कोनी, ठीक सै, मेरा बाप ए मरया है, मैं जीऊँ हूँ। ए मैं सुणांदी कोनी, यो एक टींगरा सै हाथ में लेण नै। आगी समझ में? तन्नै ना बेरा, बड़े बड़े काम हो जाया करें। छोड़ इन बातां ने, यो कर ले फटाफट, रोटी की तैयारी कर लो। मैं बणाऊँ रोटी माँ, तू पीसणा कर ले। बेटी, तन्नै शुरू तै समझाण लागी थी, छोरी किते बखेड़ा खड़्या ना कर दिए। तन्नै नू ना बेरा, सिर पै बाप कोनी, हैं? अर एक यो टींगर सै हाथ में लेण नै, अर हिमा आग इतनी सै, के बेरा कित खोड़िया करके बैठ जागा। तो माँ, इसमें मेरी के गलती है, मन्ने क्यों कहवे है? हाँ बेटी, गलती तो मेरी सै, जो तू पैदा कर दी। के करूँ, कुलदीप आगे बताऊँ कि नहीं बताऊँ? इतनी सुणा गया वो तो, आज ताई किसी की हिम्मत ना हुई। देखनी राड बढ़ गया मैं, के करूँ? के बड़बड़ मचा राखी बाबू तन्ने? कुलदीप आ गए बेटा। हाँ। के गड़बड़ मचा राखी भाई? तो? एक तमन्ना का भाई आया था। कौन, विक्की? जाणे तू उसने? जाणन तो लंदन में रह है। क्या हो गया? बेटा, आज वो रो क्यों तू बाबू? रो क्यों हूँ बेटा? आज ताई तेरे बाबू के स्यामी किसी की हिम्मत नहीं थी बोलण की। तो आज कौन बोल गया? वो टींगर इतनी सुणाई गया है। क्यों? के बेरा गुंजन के लिए के बात हुई थी? तेरी माँ मन्ने बताने लाग रही थी। हाँ। इतनी देर में सर पे वो आ गया, बोला, "सुधर जाओ।" तो गुंजन की उसकी बात तेरे तै कहण का के मतलब है? वो तो भाई तेरी माँ कर मेरे सर पर चढ़ गया है कि। कड़ै है माँ? तेरी माँ भीतर ने है। माँ ए। माँ। हाँ भाई। के बात होगी? के बात भाई, वा तमन्ना और वो दोनों छोरी रोज चक्कर काटे थी अपणे घर ना, वा आके ना मन्ने। क्यों? धमका दी। भाई, दोनों छोरी आके मन्ने लक्षण अच्छे ना लागे, मन्ने दी धमका। फिर उसकी किस तरह हिम्मत होगी अड़ै आके धमकाने की? उल्टा सुल्टा बोले था तेरा बाप तै। मन्ने भी कह दी उसतै दो चार बात। सही करया। मैं बात करूँ उससे, कितना बड़ा डॉन हो गया। भाई रोला ना करिए कुलदीप। देखी जाएगी जो होवेगी। बावली से के, जवान खून से, कल न कोई बात हो जाएगी तो मुश्किल हो जाएगी आप ही ने। अरे छोरी ने धमका के रखा यार, मैं पहले कह्या करता। मन्ने तो उसके अच्छे मार दिए। बड़े बड़े गुड़ के डले लियाया, आवटी बनानी थी भैंस की। विक्की। कोड़े भी चढ़ गए। कौन सा आ रहा है? विक्की कड़ै आंटी? भीतरे से भाई। खाकर छोड़ रख्या क्यों? के बात होगी? के बात होगी? बेरा कोनी, बताई कोनी ना के? उड़े जाके के कही मेरे माँ बाबू तै? हाँ रे, तेरा माँ बाबू कौन सा घाट से? तेरी माँ बेरा तने के के बोली उसने, हैं? एक बात बता आंटी, इब तू मेरे तै किमे कह दे, तने उल्टा बोलूंगा के मैं? छोटे बड़े की शर्म कोनी होंदी, कान कायदा कोनी होंदा कोई? तो तेरी माँ का के हक बना था, हमारी छोरी का थप्पड़ मारया? किमे गलती करी होगी, किमे दिख्या होगा जब भी मारा होगा। अच्छा, वा के बंदूक ले रही थी भाई? किमे ले रही हो सही वा, किमे तो कही होगी उसने, नू तो मेरी माँ हाथ ना लाओ किसे का, हाथ को लान इसके, हाथ तो जा गया। अरे के हो गया, मेरे तै बात करने क्यों उड़ान लग रहा है? तन्ने कौन के बोल के आया उड़े तू? शर्माओ थोड़ी बहुत है। इसे शर्म आले होते ना, छोरी ने घर ने बुला के पीटते कोनी, समझ गया? इसते बूझी तने क्यों पिट्टी है? ना मन्ने के बेरा क्यों पिट्टी है, बताण लाग रही। इसने के कही थी? नुए तो कही थी कि बनाने दो खाण ने। अच्छा, इस बात पे पीट दी? आज तो पहले कोन पीटी? तो बूढ़ा आदमी देख के कहाँ डॉन बना था उड़े जाके ना। पैर दूंगा बीच में तो कदे स्याणा बनता होना है। दोबारा ना चले जाइए। आ तो था, डॉन तो मैं मेरी माँ ने जान रखा हूँ, समझ गया ना? अरे डट जा, क्यों कट कट मारो सो? ठीक है। मेरी भाण कानी बोलेगा ना, पाड़ के सुखा दूंगा, बन रहा हो ना कदे हीरो। तेरी भाण के लक्षण इसे होंगे, ठीक है? लक्षण इसे, नू तेरी माँ का, नू तै क्या आके? रहन लाग रहा हूँ मैं। रहन लाग, चल दे। अरे, अरे, मरोगे क्या तो? झोटे झोटे लड़े। बहुत जाका कोरे, डट जाओ। ओ दुश्मनो। हाँ, क्यों मरो सो कट कट के? जान तो मार दूंगा, रे, निकल जा नहीं। सुखा दूंगा पाड़ के। सुखा दूंगा। चल ना ते। अरे डट जा विक्की, तू ए मान जा बेटा। किम्मा कौन दे रहा इन लड़ाइया में? आज बस आइए, फिर बताऊंगा। अरे भाई, तू जा खड़ा करना है। चले आ जा। जा। तेरे तो बोए उड़े से बीज, आंटी। हाँ, जा। भेज दे ना माँ, तू जा ना ते। मैं बताऊं, हाथ ना लावे, ले जा आंटी। अरे तू चले आ जा गुग्गा। ओ, तुम सात आठ हो गए। अक्की में करवाओगा? तेरी दाल खिचड़ी आड़े कर देंगे, ना चले जा सीधे पाई। तुड़वा के जागा पिंडी। हाँ, गिरूंगा, अपने सांस ले ले। चल ले नेड़े ते। छोड़ दे ना माँ, इनके मुंह लागना, कुत्ते के मुंह लागना, बराबर बात से। अरे बेटा, घर ना की शेर पाकस है, बता, न्यू ना बेरा, सीधे पाई जा लेने दिया। ठीक से, करम सोले ते चल गया उल्टा, चाली परन हो ले। यो फद्दू सौदा समझा थाड़े। चल छोरी। आज तो माँ भी कोनी, अर भाई भी कोनी, आज तो बात कर ही लूँ। हेलो, हाँ चांद, के करे है? कुछ ना डार्लिंग, बस तने याद करूँ थी। तने मेरी याद नहीं आती? यार, याद तो बहुत आवे है। तो फिर ना फोन, ना मैसेज। अरे यार, मैं मजबूर थी, घर में खूंड बाज रहा है। भाड़ में गया तेरा खूंड बाज रहा तेरे घर के। दुनिया की से कोई भी दीवार आ जाओ, मैं हर दीवार ने तोड़ के ना तेरे धोरा आ जाएंगी। और जै तू मन्ने मिलण नहीं आई ना, तो फिर देख लिए तू, मैं तेरे घर आए आ जाऊंगी। मैं तन्ने मना थोड़ी कर रही हूँ, मैं भी तो चाहूँ तेरे से मिलना। तो फिर आ जा। आऊंगी मैं। कद? आज। सच्ची? हाँ। शाम ने 5 बजे? पार्क कने। मैं बाट देखूंगी तेरी। ठीक है। ठीक है, bye. Bye. I love you. Love you too. ओ छोरी ताई थोड़ा बहुत समझाया के? समझा तो दई, और के समझाऊं? के समझाना है, मैं शुरू तै कह्या करता तन्ने। घर ना एक आध बारी बैठ्या करे, तन्ने जान पड़ता सारी। किधरे लो रही है? बाबू, वो कॉलेज की एक्स्ट्रा क्लासेस है, वो ही लेने जाऊँ। और ये एक्स्ट्रा क्लास, हमने बेरा तेरी एक्स्ट्रा क्लास का। चुपचाप जाके भीतर बड़ ले, ना मैं कुलदीप ने बुलाऊं हूँ फिर। ना ना बाबू, लास्ट एग्जाम रह रहा ना, तो फेल हो जाएंगे। छोरी, तन्ने मेरी घणी बेइज्जती करवा ली है, सुनगी मेरी बात? इब के बाबू कोई गलती ना करूँ, भरोसा कर मेरे ऊपर। मैं भरोसा किसे पे कोनी करूँ, सुनगी तेरे दी? और चली जा भीतर ने। जान दे छोरी ना, कोई बात ना, गलती हो जाया करे, न्यू के पढ़ाई आदम छुटवाई जाया करे। ठीक से, तू कहे तो भेजू हूँ, और इन्हें समझा दे। सुन ले छोरी, ध्यान राखिए आगे तै, अपना हिसाब किताब सोच लिए बेटा। ठीक से माँ, मैं ऐसी कोई गलती ना करूँ। जाऊँ? ठीक से, जा। जा। के करां? समझ में ना आंदी, इस टाइम कौन सी क्लास लागे है? तू क्यूकर रह ली मेरे बिना इतने दिन? बोल। तू कोनी रही मेरे बिना। मेरे दिल तै पूछ के देख, के बीती है मेरे पे। मन्ने बेरा है तेरे दिल पे के बीती है। कदे तू मेरे बिना एक मिनट नहीं रह पाई। अर तन्ने इतने दिन गुजार लिए। कदे साथ में रोटी खाया करते हैं, घूमना फिरना, छोटी छोटी बातों पर लड़ाई करना। और आज कितने दिन हो गए हमने दूर हुए। तमन्ना, मेरे घर के ना इब तेरे तै आगे मिलण कोनी देवे। चारों तरफ दीवार खड़ी कर दी, पहरे लगा दिए। तो इब तू बता, मैं क्यूकर मिलूं तेरे तै? अर मैं तेरे बिना नहीं जी सकती तमन्ना, मैं तेरे बिना नहीं जी सकती। गुंजन, घर के तो म्हारे भी राजी कोनी, पर इब के करां? हम नू करां, पीजी में रहण लाग जां, फिर हमने कोई नहीं रोक सकता मिलण तै। अलाउड कर देंगे? हाँ, किमे ना किमे बहाना तो मारांगे। घर क्यां तै कह देंगे, किमे ना किमे बहाना मार देंगे कि हमने अपनी पढ़ाई पूरी करनी है। हाँ, कुछ तो बोलना ही पड़ेगा, नू ना रह जा यार। मेरे ते ना रह जाता। बोल देंगे कि आड़े पढ़ाई बढ़िया कोनी होती। अर रही बात, थारी बात ऊपर रहगी, हम दोनों एक दूसरे से अलग हो जाएंगे। अर या बात जान के घर के राजी हो जाएंगे अर हमने हॉस्टल में भेज देंगे, है ना? इब हम दोनों साथ में रवांगे, है ना? अब मेरे तो और सब्र कोनी होता तमन्ना। सब्र तो यार मेरे पे भी ना होता, पर कोई बात ना, थोड़ा दिन की मजबूरी है, फिर आप ही साथ रवांगे। और चाल इब, थोड़ी देर का नाम लेकर आए थे। तमन्ना, थोड़ी देर और बैठ जा यार, कितने दिनां में तो तेरी शक्ल देखण ने मिली है। तो समझा कर यार। कुछ नहीं समझना यार मन्ने, कुछ नहीं समझना। चल, साथ चलांगे। चल। पर्स। फोन कर दिए मैं। क्या करां माँ? सब्जी बना ल्यूं। सब्जी बाद में बनाइयो। माँ, मैं एक्स्ट्रा क्लासेस ना लूँ, पीजी में जाऊँगी। तेरा बाबू तै अर तेरा भाई तै बूझ के ना बताऊंगी, जागी तू पीजी में। क्यों माँ, तू कोई फैसला ना ले सकती? सब कुछ उन्हें के ऊपर छोड़ रख्या के? घर में उन्हें की चालेगी, मेरी चाले कोनी। बेटा, मैं उन बिना फैसला नहीं ले सकती। माँ, मन्ने बस पीजी में जाणा है। एक बार तेरा बाबू तै बूझ के देख बेटा, मैं उस बिना फैसला नहीं ले सकती। माँ, बाबू तो नाटेगा, वो हाँ कोन्या भरे। भाई तै बूझ। भाई कौन सी हाँ भर देगा? बूझ के तो देख बेटा, तू एक बारी बूझ बेटा। माँ, मन्ने पूछ रखे हैं, तू पूछ ले भाई तै अर बाबू तै। करूंगी बात। कर लिए माँ। भाई। हाँ बे। वो, मन्ने कुछ बात करनी थी। हाँ तो बोल फिर। भाई, मन्ने पीजी में रहना है। पीजी में रहना? हाँ। क्यों? आण जाण में सारा टाइम वेस्ट हो जाए और पढ़ाई हो नहीं पाती। और पीजी में रहूंगी तो फिर पढ़ाई भी पूरी हो जाएगी और टाइम भी बच जाएगा। इसी पढ़े सी ना तू, घणी बड़ी रात हो है पढ़नी है ना। लोग 12-12, 1 बजे तक पढ़ा है, सवेरे उठ के फिर लाग जाए 4 बजे, पड़ी रह 9 बजे ताईं। बिस्तर छोड़ा कोनी, पीजी में रह गया। तेरी जीभ खराब होगी उड़ा, शहर में चाहिए था ना चाट पकौड़े रोज, वाड़े मिलते कोनी। भाई, मन्ने तो पढ़ना है। ना, तू इसी पढ़े सरी, मैं अपना घर में पढ़ ले पढ़ना। भेज दे ना भाई। क्यों करे तू? रोण लाग रही है। के हो थानू का, उड़ै रहूंगी शहर में, पीजी में, और आण जाण में टाइम खराब हो है। फिर पढ़ाई तो करण जा है भाई, के बात होगी फिर? तो उड़ै रहेगी बाबू। तो रहण में भी के दिक्कत है भाई? आण जाण में पढ़ाई का टाइम खराब हो है। पहले माँ नू कह थी, इनकी हालत ठीक कोनी, लक्षण ठीक कोनी, तू इनको इन्हें शहर में छोड़ दे एकले। बेटा, देखभाल राखिए, आंदा जांदा रहिए, बस के है? देखभाल के बाबू, चौकीदारा थोड़ी भाग रही बे। तो नू तो आड़े भी चौकीदारा कोनी हो बेटा। फर्क तो साखा करेगी तो। भाई, देख ले, तेरी मर्जी है। भाई, तन्ने भरोसा कोनी के मेरे ऊपर? अरे भरोसा के करेगा इसमें? माँ खुद कहे तेरे लक्षण ठीक कोनी। अरे इसी बात तेरी दोस्त है तमन्ना। फिर इसा के कर दिया भाई मन्ने? किसे छोरे गेला देख ली तन्ने मैं? वो तो तू ही जाने, मैं देख लूँ तेरी नाड़ काट दूंगा छोरे गेला। कुलदीप बेटा, पहले तो मैं भी नाटू था, तेरी माँ के कहने ते है ना, नौली पढ़ लेने दे छोरी ने, कोई बात नहीं, जिंदगी बन जाएगी भाई। ठीक सै बाबू, देख ले, मैं तो के बताऊं। गुंजन। हाँ बाबू। बेटा, ऐसा काम ना कर दिए, बाप की नाक नहीं कट जा। और कल न भाई भी फिर मन्ने बांस देगा, कह दे तन्ने भेजी थी शहर में। इसी कोई गलती ना करूँ बाबू। हाँ, सोच समझ लिए बेटा। तेरी इज्जत की मन्ने बहुत परवाह है। उलाहना नहीं आना चाहिए बेटा। ना बाबू। हाँ बेटा, छोरी हो ना, घर की इज्जत होया करे। गाम राम में बेरा पाट जाए सारी चीजां, कौन किसका बालक सै। बाबू, जितनी तन्ने अपने इस खंडवे की चिंता ना, उतनी ही मन्ने है। ठीक सै बेटा, मन्ने तेरे पर पूरा भरोसा है। ठीक सै, कर ले तैयारी। हाँ बेटा। हाँ माँ। तू सारी हाण आड़े घर ना पड़्या रह, खेत कानी गेड़ा मार ले। माँ, खेत आपन बो राख्यो तो गेड़ा मारूं, तन्ने बेरा है, सारे ठेका पे दे राखे हैं। बेटा, ठेका पे दे राखे सै, वो सारी माटी ने खराब कर देंगे। ढंग सर की खाद गेर सै के ना के, वा जमीन खराब कर देंगे। तमन्ना। हाँ भाई। हाँ बेटी, रोटी राटी खा ली? ना माँ, इब तो आई हूँ। अच्छा, खा लिए, बना रखी सै मन्ने। भाई। हाँ। मैं नू कहूँ थी, सुबह कॉलेज में जाऊँ, शाम ने एक्स्ट्रा क्लास हो जावे, परेशान हो ली कती। परेशान की होगी, अच्छी बात है या तो। अच्छी की बात सै, मेरा तो सारा टाइम वेस्ट हो जाए ना आण जाण में ही। आण जाण में लंदन जाना है, 10 किलोमीटर जाना कोनी। फिर भी मन्ने पीजी में छोड़ दो। हाय तमन्ना, के हो सै वा बीजी ब्याजी के कस बेटा या? अरे माँ, जिस तरह अपने उरे गामां में कमरे कोन दे दें किराया पे। अच्छा। उठे कमरे ले, उनने पीजी कह दे हैं। हे बेटी, तू किराए पर रहेगी? और के माँ, पढ़ना है और कामयाब होना है तो यो तो करना ही पड़ेगा। हाँ बेटा, आड़े तक के पढ़ा कोनी सै छोरी, आड़े ठीक सै बेटी मेरी छाती तले रह। माँ, इब ने इतनी पढ़ाई करी है, 1-1.5 साल की बात और सै, जब कहवे है तो करवा दे, उठे रह जाएगी। हाँ। बेटा, स्याणी बेटी हो रही सै, और देखे, दूर राखणी अच्छी बात तो सै कोनी। और भाई, इब तम पढ़े लिखे बालक सो, आगे तम देख लियो कुकर के सै, मैं तो अनपढ़ सूं। माँ, तन्ने कोनी बेरा इन बातां का। अर फिर अपनी तमन्ना विश्वास कोनी आपां ने, क्यों भड़क ले रही तै? अर फिर भाई भी तो आता जाता रहेगा माँ। और के, लिकड़दा बड़दा मैं जाया करूँगा इसके धोरे। हाँ। टेंशन ना ले माँ तै। बेटा, टेंशन तो सच्ची सै। देख, मेरे तो विचार ये थे, 10 पढ़ा के अर किते देख के रिश्ता अर पीले हाथ कर दियां, अर फिर इब तू ना मानदा तो भाई देख ले, ले तन्ने ठीक लागे हो। माँ, वो काम तो करना ही है, ठीक है, लेकिन कम से कम छोरी की जो उम्मीद है उस पर तो पानी कोनी फिरेगा। ठीक सै बेटा। जा, कपड़े कापड़े बदल ले, मैं करवा आऊँगा एडमिशन तेरा। ठीक सै भाई। दे आऊँगा मैं रुपये एक बार कट्ठे, साल के भर जावांगे, कर लेंगे एडजस्ट, क्यों भड़क लिया? बेटा, किमे खाण पीण का भी दुआ है ये इसने, या मर जागी चिड़िया। ओ, वो तो जाते रवांगे बाजार में, शहर कान जावांगे जब दिया करांगे। उड़े के बेरा किसा खाण पीण का मिलेगा। के बात, इतनी सैड क्यों बैठी है? खुश कोनी? खुश तो मैं बहुत हूँ, पर घर का डर लागे है अर भाई का। तन्ने बेरा कोनी मेरा भाई कितना बेकार है। भाई तो मेरा भी इसा ही है, भाई सबके इसे ही होवे हैं। पर इब क्यों सोचण लाग रही है, मैं नू पूछ रही हूँ। बस नू ए याद आ गई, ओड़ तै जोड़ उन्ने धोरे ना हुई बावली। मतलब मेरी कोई वैल्यू कोनी? पागल हो रही के? तू तो मेरा प्यार है, मेरी जिंदगी है, सब कुछ तो तू है। तो बस तू उदास ना होया कर। कोन्या हूँ। और कुछ? तो फिर आज तो घणी सुथरी लागी। बस यही चाहिए था मन्ने। वैसे तमन्ना, एक बात तो है। तू सुथरी बहुत है, कदे किसी की टोक ना हो जा। इब तो सब कुछ ठीक हो गया। हम तो उड़े तै भाज के भी आ गए। हाँ। ये तो बस एक कसर रह रही है। ब्याह करना है। बेरा था मन्नै के कह सकै है। इब तो तेरी मांग में सिंदूर भरना है। भाई, के बात होगी जो तन्नै मैं एकदम बुलाई हूँ? काम है किमे, बताऊंगा, चाल घर में। इब्बे बता दो। इब घर नै आएगा जब इब्बे के बता ही दूंगा, चाल। माँ बाबू घर आए हैं? बात तो बताओ। आजा, बताऊंगा। कब बताओगे? बैठ। हाँ, बता भाई। बात न्यू है बेबे, तेरे पेपर हो लिए सारे, एक पेपर रह रहा तेरा। हाँ, इब एक पेपर रह रहा है। रह रहा है ना, वो जागा हो इब तेरी बीए कंप्लीट हो जाएगी। हाँ। ठीक सै, अब तेरे खातर देख्या एक छोरा, तेरा रिश्ता कर दिया, 2 महीना बाद तेरा ब्याह। किस तै पूछ के करया भाई मेरा रिश्ता तन्नै? मेरे तै पूछी? तेरी हर महीने फीस भरण लाग रहा, तेरे तै बूझी? ये तेरा फ्रॉक ल्या ल्या देण लाग रहा, तेरे तै बूझी? तेरे बूझनी पड़ेगी तेरा ब्याह करण खातर? इतनी बड़ी होगी तू। तो भाई, मेरी जिंदगी का तन्नै डिसीजन क्यूकर ले लिया, वो भी मेरे तै बिना पूछे? अच्छा, तेरी जिंदगी? हाँ। हम पागल हां के? हैं? पागल हम? हैं? तेरी जिंदगी होगी ये? क्या करेगी और तू? क्या करेगी तू? तो मैं पागल हूँ के भाई? ये कपड़े लत्ते शान करे के मेरे ऊपर कोई? तो? मेरी लाइफ है, मेरी ए चालेगी। वाह, ये तेरी लाइफ होगी है? पागल हम? और देख सी थी, और बड़ी कर दी। मेरी लाइफ, कर दी तेरी लाइफ वा। मन्नै ब्याह कोनी करना भाई। तो मॉडर्न बनेगी? क्या करेगी बता? बस नहीं करना ब्याह, नहीं करना चाहती ब्याह मैं। क्यों? अरे तू ना करना चाहती, हम करांगे। हमनै करना, हमनै बेरा है। मन्नै कुछ बनना है, अपने पैरां पे खड़ा होना है। पैरां पे तो भी खड़ी है, और किस तरह खड़ी होगी? भाई, तू के बकवास करण लाग रहा है? तो? कोनी चाले तेरी, मेरी जिंदगी पे तेरी ना चाले भाई। किस तरह चाले, मैं भी देखूंगा। ठीक है। ठीक है। तू ब्याह करा के दिखा दिए। रिश्ता कर दिया यार, 2 महीना बाद ब्याह है। ना करूं मैं ब्याह। हैं? ना करूं। कदे कर ले? हैं? बोलिए। आज तेरा हाथ कौन ला है? अर जान तै मार दूंगा। और किमे बात सै तो वा बता। जो और कोई छोरा है ना, तो वा बता, तन्नै पसंद कर रखा तो फिर वा बताऊंगा तन्नै। बोल, सै के कोई? मन्नै कोई छोरा पसंद कोनी। फिर के करेगी? के करेगी? कुछ ना। बस तो फिर भीतर नै हो ले। अरे आड़े तै जाएगी पेपर देण, हो रहा तेरा पीजी पाजी। जान तै मार दूंगा। हेलो। हेलो। तमन्ना, के करे? कुछ ना, पिज्जा खाण लाग रही हूँ। के बात होगी? तू पिज्जे खाए जाइए, भर ले अपना पेट नै, और जब भर जा ना तो बता दिए। यार, गुस्सा क्यों करे है? के बात होगी, बता तो सही गुंजन। मेरे भाई ने मेरा रिश्ता तय कर दिया तमन्ना। हैं? रिश्ता कर दिया? हाँ। और तन्ने आप कर ली? मन्ने हाँ कोनी भरी। भाई ने 1 महीने का टाइम दिया है, और न्यू कह मैं तेरा ब्याह कर दूंगा। तू पागल है के? तेरे बिना मर जाऊंगी मैं। तो फिर कद करेगी तू ब्याह? न्यू बता। यार, तन्ने हाँ कर दी, तू मना भी कर सकती गुंजन। तमन्ना, मन्ने कर दी मना। भाई ने मेरे थप्पड़ भी मारा, अगर तन्ने ना बेरा हो तो। कोई बात ना। तो फिर? शांत हो जा। नहीं हो सकती मैं शांत। सोचांगे इस चीज का भी। तो कुछ सोच, कद सोचेगी? जब मेरा ब्याह हो जाएगा, मन्ने कोई आके ले जाएगा जब। नू तन्ने किसी और की ना होण दूं। तो फिर? तू सिर्फ मेरी है और मेरी रहेगी। तमन्ना, आ जा यार, मेरा जी कोनी लाग रहा। ये तो घर के बाहर पीटने भी लाग गए यार। भाई ने 2 महीने पे ब्याह रख दिया। जब तन्ने ब्याह कर लिया ना, तो मेरी लाश ही देखेगी। देख लिए तन्ने के करना है। किसी बात करे तमन्ना तू, सारा देश मरण नै मर जा, पर मैं तेरा कुछ नहीं होण दूंगी। अर जे घर के नहीं माने ना, तो फिर के बात होगी, हम कोर्ट में चल के ब्याह कर लेंगे, पर मैं तेरी हो करूंगी। हाँ। यही बात मैं कहूँ थी कि आप ही कोर्ट में ब्याह कर लेंगे। हाँ। ठीक सै, रोवे ना। तू ठीक तो है ना? हाँ, मैं ठीक हूँ। खाना खा लिया? पिज्जा खाण लाग रही। खा ले। ठीक। बाबू, मन्ने बचा ले बाबू। भाई मन्ने पीजी में तो ठा लिया, अर ब्याह करण की कह। ठीक है, फिर ब्याह कोनी करणा? ना करणा बाबू मन्ने ब्याह। इबे मन्ने पुलिस में लागणा है, अपणे पैरां पे खड़ा होणा बाबू, कुछ बणना है बाबू। बेटा, पुलिस में लागण ने तो अगले जागी लागी। अब बेटी का तो ससुराल हो सबकी में। सुणगी मेरी बात? हाँ, ब्याह नहीं करवाओगी तो और के करांगे फिर? कोनी करणा बाबू मन्ने ब्याह। क्यों कोनी करणा? बस नहीं करणा। दिमाग में क्यों खराबी आ गई के? आ गई बाबू दिमाग में खराबी, मैं किसे से प्यार करूं बाबू। अरे किसी बावली बावली बात करे है। वो दिन मन्ने पूछी जब तो ना बोली तू, तब मन्ने पूछी थी ना, किस वक्त प्यार कर, मन्ने बता। जब कोनी बताई तन्ने? मैं किसे छोरी तै प्यार करूं पापा। अरे किसी पैदा होगी म्हारे घर ने? छोरी तै प्यार करे? हाँ भाई, मैं उसके बिना नहीं जी सकती भाई। भाई, भाई, समझ ना भाई तू। जीता मार दे इन्ने। बाबू, भाई, तू तो मेरे दिल की फीलिंग समझ भाई, मैं उसके बिना नहीं रह सकती भाई। फीलिंग समझूं? यो फीलिंग का काम है के यो? आए। छोरा तो सुना था। यही सोची कि तन्ने, हैं? छोरी का छोरी के लिए ब्याह होगा के? क्यों नहीं हो सकता बाबू? क्यों नहीं हो सकता? अच्छा? हाँ, के थारी चालेगी? मेरे दिल की फीलिंग नहीं है के? किसका क्या बोल रहा तन्ने बेरा? कौन है वो? जाणा किसने? आँख खोल के देख, आँख खोल। छोड़ रे, बैठ के हल करांगे। देख, तो देखिए, कौन है यो? कौन है यो? कौन है? बेरा होए ना, तो पैदा होंदी मार देता तन्ने। बाप आगे बोल रहा है उल्टी सीधी। के कर दूंगी मैं, कर देगी तू। भाई। कितना निरभागा है हमारा। दोबारा जिक्र कर दी इन बातां का ना, जान तै मार दूंगा। ना, ना भाई, भाई मैं उससे प्यार करूं भाई। इन्ने भीतर कमरे में रोक दे भाई। ना पापा। और डॉक्टर ने बुला ले, इसका दिमाग में खराबी लागा मन्ने मैं। भाई उसके बिना। भाई सब कुछ भाई है भाई मेरी माँ। भाई, ना भाई। भाई मैं नहीं रह सकती भाई उसके बिना। तू समझता क्यों नहीं? जान तै मार दूं, मार। मार दे जान से। इसी निरभाग पैदा हुई है। बाबू, गेट नहीं खुलना चाहिए, बेशक ताला मार दे बेटा। बेशक मरे तो मर जा, माँ ने कह दिए। मरेगी तो मर जाएगी, ठा ई फूक देंगे। सुणे के, उरे ने आ। हांडी जा पड़ोसियां, लिकड़ जा तड़के पहले सिंगार करके। क्या हो गया? सुन मेरी बात, यो कमरा ताला ना खोल दिए, गेट बंद राखणा है, तेरे ताईं बता दी है, वा छोरी रोक राखी भीतर। क्यों रोक दी, के बात होगी? नू कह, छोरी गेली ब्याह करूंगी। छोरी गेली ब्याह करे है? नई रीत चलाओगी दुनिया में। अर जा, रोटी खा ल्या, अर कमरा ना खोल दिए ना, जान तै मार दूंगा तन्ने। निरभाग, होंदी कोनी मरी ने। माँ, माँ ए, ए माँ, माँ गेट खोल दे माँ, भूख लाग रही है। माँ, ए माँ, तन्ने भी ना सुणती के माँ, तू इतनी निर्दयी दिल की क्यूकर हो सके माँ? माँ, माँ भूख लाग रही है, माँ पाणी पीणा है, माँ गेट खोल दे। माँ, माँ गेट खोल दे माँ। ले रोटी तो खुवाए दूं, छोरी ना भूखी मरा सै। माँ। आ जा। माँ। आ जा। बस। चल खा ले बेटा, रोटी खा ले। माँ, मन्ने रोटी कोनी खाणी। माँ, तन्ने बेरा तो है, मैं उससे बहुत प्यार करूँ माँ, मैं उसके बिना नहीं रह सकती। ना माँ, मन्ने कोनी मारना माँ। तेरा बाबू और तेरा भाई मार देंगे तन्ने, मान जा बेटा। मार देंगे तो बढ़िया होगा माँ, कलेश कटेगा। माँ, मैं उसके बिना नहीं जी सकती माँ, मैं उसके बिना नहीं जी सकती माँ। ना माँ। मान जा बेटा। ना माँ, तू मेरी बात मान माँ। तमन्ना, खड़ी हो। के बात होगी? मेरा भाई ना, मेरा किते और ब्याह करा है, कमरे में कैद कर दी, ना रोटी दी ना पाणी दिया। वो तो मैं उड़ै तै भाज के आ गई। नाश हो जाएगा जे तू मेरे तै दूर होगी तो। सुण, चल आपां शादी करांगे इब्बे। चल तमन्ना, तगाजे कर, बस इब और वार मत करे। तन्ने मेरे तै दूर ना होण दूं, तू टेंशन ना ले। चल, इब्बे ब्याह करांगे आपां। चल तमन्ना। विक्की रे। अरे विक्की। हाँ माँ। हाँ बेटा, किमे छोरी का बेरा बेरा लिया सै, फोन फान आवै सै? फोन फान आणा के, हाथी हो गया जब पेपर तो हो लिए उसके कंप्लीट। बेटा, गेड़ा भी मार लिया करे सै। स्याणा बाळक छाती तळे पड़े रहे ना, तो माँ का काळजा बळण लाग जाया करे सै। माँ, बिना काम की चिंता कर रही है। ले, मैं बूझूं फोन करके, रुक। कर बेटा, अर मेरी बात करवाइए। हेलो। हेलो। हाँ तमन्ना। हाँ भाई। कित आ ली बेबे? कित आ ली? मैं कोनी आ रही। मैं कोनी आ रही? हाँ। मतलब के है तेरा? पेपर तो खत्म हो लिए, इब क्यों कोनी आती? मैं आड़े ही रहूंगी, अर मन्ने ब्याह कर लिया। ब्याह कर लिया? हाँ। तेरा दिमाग खराब है के छोरी, के बात करण लाग रही है? मेरा दिमाग सही है और जो करया है मन्ने सही करया है। और छोरा कौन है? छोरे गैल ना करया, छोरी गैल करया है। तू बावली हो रही है के तमन्ना, किसी बात करण लाग रही है बेबे? हाँ, मैं बावली हो रही हूँ। कित है तू, मन्ने नू बता एक बार। भाई, मैं कोन बताती। बता दे। तू भाई फोन काट दे। फोन काट दे? बेटा, के ब्याह ब्याह करो सो? मन्ने बता दो, के बात होगी? बताने की बात हो जद तो बताऊं माँ। अरे के हो गया? मन्ने तो आवै कोनी ये फोन फान करने। ओ के था, नू कह ब्याह कर लिया मन्ने। हैं? और कोनी आऊं घर ने मैं। ब्याह कर लिया? अरे हम के मर गए थे, हम के ब्याह ना करां? अरे पूरी बात तो सुन ले, नू बोली छोरी गैल ब्याह करया है। छोरी गैल? हे बेटा। रुक माँ। डोब दिए, करे कराई तो खो दी म्हारी तो। माँ, तू संभाल अपने आप ने। मैं उसके सिंटू धोरे फोन करूँ हूँ और उस पर ट्रेस करवाऊँ उसका नंबर। कित सै वा? धोळ्यां में धूळ पड़गी ना। अरे मैं पहले ही कहूँ थी के बीसी ब्यासी हो सै, ना भेजे बेटा। माँ, मन्ने के बेरा था ये काम हो जांगे। अर किसे छोरा गैल ब्याह करे तो मिल भी लेऊं और जाके, नू के छोरी गैल ब्याह कर लिया। बेटा, के मुंह दिखावांगे गाम में, जीवंदे मर गए। माँ, तू चुप हो एक बार, चल उठे बैठ तू, मैं एक बार मैं जाके आऊँ, उसका पता करूँ मैं। ए बेटा, इब के होगा? चुप हो जा माँ, तू नू ना करे। चुप हो पहले, अपना आप ती संभाल, जद आगे बात बेरा पाटेगी। क्यूकर संभालूं बेटा, के बच गया, किमे कोनी बचा। ठीक सै, मैं जाऊँ हूँ, मैं उसका पता लगाऊँ हूँ, ठीक है, टेंशन ना ले तू ज्यादा। तावळा आइए बेटा, जीवंदे मर गए बेटा, किमे ना बचा। तू एक काम कर बेटा, तू उनके जा, गुंजन धोरे, किमे न किमे वा ए राह घालैगी छोरी, कि वा उसकी भाई नहीं थी ना, तावळ कर। सही कहा माँ, मैं गुंजन के जाके आऊँ पहले, फिर किमे न किमे बेरा पाट ए जागा। बेटा, तावळा आइए। ठीक है, तो चुप रह, नू ना करे, ठीक है? हे भगवान, ऐसी औलाद तो किसे ने भी ना दिए जिसी मेरे तो दी सै। या के बेटी होई? अरे बेटी तो माँ की होया करे। गलत कदम ठाण तै पहले 100 बार माँ बाप की सोचा करे। अर मेरी बेटी ने तो वो कर दिया, किसे की बेटी ने नहीं करना चाहिए जो मेरी बेटी ने करया सै। बेटा, वो छोरी रोटी, कमरा तो खुला पड़ा है, रोटी क्यों खुआ दी? कित गई वा छोरी? ये माँ के काम देखिए, देख भीतर है के वा? गुंजन है। बाबू। कोनी? कोनी माँ थोड़े। तेरी माँ ने बुला, कित सै? माँ, गुंजन कड़ै है? वा छोरी कित सै? भाई उरे थी। उरे थी? हाँ। अरे कवाड़ खुले पड़े रे। भाई साची बताऊं, रोटी खुआण खातर कवाड़ खोले थे और मेरा धक्का मार के ना भाजगी। अरे तेरे ताई मन्ने के कही थी, कवाड़ ना खोलिए, के थी मत, शर्म नहीं आती ना कते भी। शर्म मान रही, मन्ने नू कही थी, गेट बिल्कुल ना खोलिए। तो तू बाहर के करण गया था बाबू, गेट ना खोलिए, कही थी आड़े रहिए। तो मैं आड़े बैठ जाऊं के भाई? अरे बैठ जाऊं के? ये क्या करती करने? या क्या करनी? सारे काम या करेगी। तासां बिना तेरा जी ना लागे। इब देख किसा मुंह कर रही है। अरे भाई तू कित है, पता कर ले कित गई है वा। तू क्या सुना बाड़? भाई, जो हो गया ना, वो ठीक है, गलती होगी मेरे पे। लेकिन सब तै मेन बात या है भाई, ये बेबे तै बात हुई थी मेरी। तो मैं तो इस मारे आया था, गुंजन तै पूछ लूँ कित सै वा। अरे गुंजन खुद फरार सै आड़े तै, के बूझ लिया गुंजन तै? तो वा मेरे तै नू बोली, भाई, मैंने ब्याह कर लिया। हाँ, तो बस ठीक है भाई, यो जो मेरी माँ ने मारे थे, नू ही मारे थे, इनके लक्षण देख लिए थे। वो दोनों इकट्ठी पाऊंगी, गारंटी लिखवा के ले ले मेरे पे तू। मतलब गुंजन भी घर ने कोनी उरे? कोनी घर ने, बंद करी थी। जब तो कह थी मैं छोरी तै प्यार करूँ, ब्याह करूंगी, मैंने बंद कर दी थी पीट के ना, और माँ ने गेट खोल दिया, भाजगी। सब तै बड़ी गलती तो मेरे पे भी हो रही है, जो मन्ने विश्वास करा मेरी भाण पे। इब आड़े रोए जावां किते, चाल टोह ल्यावां ना। चल। आजा। आज मैं बहुत खुश हूँ। वो तो होना ही था। तमन्ना, शुरू में हम कितने डर रहे थे कि बेरा ना किस तरह ब्याह करांगे और ब्याह पाछे घर के बेरा ना म्हारी गेला के करेंगे, पर इब यो ए कागज अपनी रक्षा करेगा। चाह के भी अपने घर के अपने हाथ नहीं लगा पावेंगे। वकील ने कही थी ना, यो एक रक्षा कवच है। इब हमने डरण की जरूरत कोनी। इब हम अपनी लाइफ खुल के जीवांगे। ये कौन सा वकील है? देख ले भाई, या पढ़ाई हो रही है इनकी। बोले हम पीजी में रवांगे, स्पेशल रूम लेके रहने लग रही है। सही कहा था ना भाई संजय। सही कहा। हाँ जी। उठो, शाबाश, खड़ी हो, बहुत बढ़िया। हैं? हैं? ये पढ़ाई हो रही है थारी? ये काम करना ही हो रहा है? हैं? जब तक इनका जी ना लगे। हैं? हाथ छोड़ दे। बोले भी है। हाथ छोड़ दे। चल। भाई। खड़ी हो। भाई, नहीं, बस। खड़ी हो। अरे, खड़ी हो। खड़ी हो ले। के सोचा था? पावां कोनी गया मैं। भाई। धरती छोटी पड़ जाएगा, भाई, काम नहीं है ना। सुन एक बार। ठीक है। ये हाथ छोड़ो। ना भाई। हाथ छोड़ के। ना भाई। छोड़ दे इसका। मैं इसका हाथ ना छोड़ूं। भाई, बात तो सुन मेरी। छोड़िए। भाई, मैं नहीं जी सकती भाई इसके छोड़ दे ना। भाई, मैं इसके बिना नहीं जी सकती भाई। क्या ना जी सकती तू, हैं? भाई। क्या ना जी सकती? भाई, एक बार बात सुन मेरी। चुप हो जा। सुन, इन्हें ले जाएगा ना, आज के बाद तेरी पुश्त भी अगर इसके धोरै आ जा ना, तो मेरा नाम बता दी, चल। भाई। तमन्ना। तमन्ना। भाई, भाई, भाई। क्या कही थी मैं तेरे ते? अगर इज्जत पर दाव लगाया ना, छोड़ूं कोनी। पहले बताई थी, जान तै मार दूंगा। भाई। समझाया पाछे, समझाया पाछे हाल तेरा। भाई नहीं, कसाई हूँ मैं, इसी बात खातर भाई, तो। मन्ने माफ कर भाई। भाई, मैं नहीं जी सकती तमन्ना के बिना भाई। भाई, मैं अब भाई, छोड़ भाई मन्ने, मैं तमन्ना धोरै जाना भाई। तमन्ना को मैं लेके जाऊंगा तन्ने। छोड़ भाई। तू मेरे घणी ताकतवर होगी। भाई। मेरे घणी ताकतवर होगी। आज जागी कड़ै है? हाँ? भीतर ले चल। भीतर क्या करेगा इन्हें? अरे इसी इलाज की जरूरत कोनी, इसी बीमारी की हमने। भीतर क्या करेगा? भाई, मैं बाण उतरी। भाई, मैं बाण उतरी। छोड़ भाई। अच्छा? भाई, मैं तेरी बाण भाई। ना, कौन चीज बाण? ठीक सै, कटी बीमारी। आए तन्ने बीमारी लागै सै, मेरी तो बेटी गई। आए दुनिया की बेटी पढ़ै लिखै सै, दुनिया की बेटी न्यू खेलै सै। इब रोया तो क्या होगा माँ? जब तो बेटी संभाल ली ना। रे गुंडा, तन्ने भी ना समझी। ये ना समझी। बेटी तो मेरी भी थी भाई। कितना और पाल पोस के बड़ी करी। रोया तो क्या होगा, जब तो संभाली कोनी। भेज दे बेटा, इन्हें पीजी में पढ़ लेगी। नाट्या था ना। के करां बेटा, इसे सपने लिए थे, मैं ब्याह थे, पढ़ा लिखा के घर ते भेजांगे। और आज यो दिन देखना पड़ गया। कुलदीप, तेरा बाप तो जीते जी मर गया बेटा। अरे बेटा, तेरे खातर मैंने मेरे के के सपने देखे थे। और बेटी के मारण की होया करे, बेटी तो घर की लक्ष्मी होया करे। रे गुंडा, तन्ने भी ना समझी, कुछ भी ना समझी। भाई, मेरी बात सुन। तै आगै नै हो ले। भाई, मैं गुंजन से प्यार करूँ। अरे, मैं कराण आला हूँ तेरे, चल। भाई, भाई। अरे भाई, भाई, भाई। मैं ना रह सकती, भाई। मन्ने जिंदगी में कोनी सोची तू यो काम करेगी। भाई। यार, छोड़ मेरे। खड़ी। भाई। खड़ी कोनी होता है। भाई। उरे नै हो ले, आई भाई वाली। चले। भाई। मैं आज ही साथ प्यार करूँ उससे। मैं ही साथ प्यार करूंगा। भाई, ये मैं, मेरी बात सुन। घर की बात सुन लो। अरे बेटा की। माँ। अरे बेटा, मर जाएगी रे। माँ, मर जाण दे ने। मन्ने कोन जरूरत इसी बात की। भाई, भाई, क्या तूने जिंदगी में सोची को? इसने मानू क्यों कोन सोची यार, छोरी के ब्याह करण गई थी। हाँ? भाई, मेरा कसूर के? ए बेटा, ए बेटा, ए बेटा, छोड़ दे। बेटा, छोड़ दे, मान जा रे। माँ। बेटा, मर जाएगी। ले बेटा। बेटा, यो क्या कर दिया रे? बेटी, आँख खोल। हाँ। या इसे लायक थी माँ। इसने जो कर्म करे हैं ना, मैं किते मुंह दिखाण जोगा भी कोनी रहता माँ गाम में। अरे बेटा, इब कौन सी बड़ाई मिलेगी? इतनी बदनामी होनी थी, बात तो होगी रे। मन्ने मेरे हाथां तै वार दी माँ या। लाडो, खड़ी हो ले मेरी बेटी।